नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, ज्यादा कोला ज्यादा कमेंट्स करने, जिन्ना ज्यादा शेयर होंदा इसी शेयर करो ताकि लोकें तक्कर एह् पुज्जे। और इसलै असैंबली चला दी ऐ, विधानसभा दा बजट सत्र जारी ऐ, अज्ज चौथा दिन ऐ। अज्ज बी बड़े मुद्दे चकोए न जेह्ड़े तुं'दे लोकें कन्नै जुड़े दे मुद्दे हे, ते तुस होर मुद्दे भेजगे ते ओह् बी अस एमएलए तक्कर पजागे, ते ओह् बी केह्ड़ा मुद्दा जेह्ड़ा उत्थै जरूर चुकगे। इक बारी फिरियै सनाई ओड़ने आं कि एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम इंटरप्राइजेस कठुआ दी बक्खी दा, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टॉकिस्ट न। आखदे न मकान बनाना, वंडर सीमेंट बड़ा अच्छा मजबूत ऐ, मकान बनाने आस्तै इस स्टॉकिस्ट कन्नै कंटैक्ट करो और ज्यादा कोला ज्यादा अगर होई सकदा ते सीमेंट खरीदियै ते मकान बनाओ। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। प्रोग्राम च अज्ज साढ़े कोल मुद्दे न बड़े अच्छे जेह्ड़े असैंबली च बी चुकोए न। मेहराज मलिक जेह्ड़े डोडा तों आप पार्टी दे विधायक न, उ'नें बी इक मुद्दा चुक्केआ और एह् मुद्दा बड़ा इंपार्टेंट ऐ। और सन्नी चौधरी होरें सानूं भेजे दा हा मुद्दा ते अज्ज परतियै ओह् लिखा दे न कि वीडीजी जेह्ड़ी विलेज डिफेंस गार्ड ऐ, जेह्ड़ी पैह्लें विलेज डिफेंस कमेटी होंदी ही, उसी पिछले 6 म्हीने दी तनखाह् ही नहीं थ्होई दी, वैपन दी ट्रेनिंग बी कराई ओड़ी दी, लेकिन कम्म करा दे आं 24 घैंटे, लेकिन तनखाह् नहीं थ्होई। एसपीओ दी सैलरी 4-4 म्हीने, 5-5 म्हीने दी केई इलाके च नहीं थ्होई दी। लोक बड़े परेशान न। ते मेहराज मलिक ने बी अज्ज विधानसभा दे बिच एह् मुद्दा चुक्केआ हा कि ठीक ऐ, तुस अपना प्रोसेस अग्गें बधांदे जा दे ओ, बीडीसी गी सेंटर ने बीडीजी बनाई ओड़ेआ उस तर्ज दे उप्पर, लेकिन उंदी तनखाह् नहीं दित्ती। एसपीओ दी, उंदी बी तनखाह् नहीं बधी। हालांकि उ'नें अपनी बी तनखाह् बधाने दी गल्ल कीती कि एमएलए दी बी तनखाह् बधाओ, लेकिन उ'नें एह् मुद्दा जरूर रक्खेआ कि एसपीओ, बीडीजी ते जेह्ड़े डेली वेजर न, इ'नेंगी कम से कम परमानेंट करो। पीएचई, पीडीडी, कुसै बी डिपार्टमेंट दे डेली वेजर, उ'नेंगी परमानेंट कीता जा ते जेह्ड़े वीडीजी न, विलेज डिफेंस गार्ड, उ'नेंगी उंदी 5-6 म्हीने दी पैंडिंग सैलरी ओह् दित्ती जा। ते सन्नी होर आखा दे न कि 500 रपेआ डेली दे स्हाब कन्नै अगर साढ़ा बनदा ऐ ते 15,000 रपेआ सैलरी विलेज डिफेंस गार्ड दी होनी चाहिदी, क्योंकि 24 घैंटे कम्म करने पौंदा, फौज कन्नै बी चलियै, पुलिस कन्नै बी चलने पौंदा ते रातीं ग्राएं च पैह्रा बी देने पौंदा, ताकि मिलिटेंसी दे दौर दे बिच जेह्ड़ा प्हाड़ी इलाकें दे बिच जित्थै जित्थै वीडीजी दा गठन होए दा ऐ, खास करियै बार्डर इलाके च, उत्थै पूरा सतर्क रौह्ने पौंदा फोर्सेस दे कन्नै वीडीजी दे लोकें गी। ते इस बक्खी सरकार गी जरूर ध्यान देना चाहिदा। मुद्दा अज्ज चुकोया असैंबली च, और एह्दे पर सीएम साहब गी बी सोचना पौग कि इ'नें लोकें दा कम से कम बारे च सोचेआ जा। दूआ इक होर मुद्दा चुकोया, एह् मुद्दा सानूं बड़ी जगह दा आए दा हा। अजय होरें बी भेजेआ, कर्नल ए के शर्मा ने बी भेजेआ, कोट भलवाल दा सानूं जमशेद होरें भेजेआ, शमशेर सिंह होरें उ'नें बी भेजेआ। तमाम लोकें जेह्ड़े बड़े बड़े ज्यादा बार लोकें पुच्छेआ कि गैर मुमकिन खड्ड ते जेह्ड़ा सीएलयू ऐ, चेंज ऑफ लैंड यूज जेह्ड़ी ऐ, ओह्दा भूमि दा परिवर्तन नियम जेह्ड़े करी ओड़े न कि जमीन गी ट्रांसफर केह्ड़े खाते च करना ऐ, ओह्दे पर बी मुद्दा जेह्ड़ा अज्ज शैल भखेआ उत्थै। एह् सुरिंदर भगत हे मढ़ दे एमएलए, उ'नें मुद्दा चुक्केआ हा। ओह्दे बाद शाम होरें, रंधावा, विक्रम रंधावा होरें ते शाम शर्मा होरें ते कन्नै चंद्र प्रकाश गंगा होरें एह्दे पर जमियै सरकार गी बी लताड़ेआ। हालांकि एह् गल्ल बक्खरी ऐ कि जेह्ड़ा कानून ऐ 2022 च चलाया ते उसलै उपराज्यपाल प्रशासन गै हा इत्थै, लेकिन लोकें गी दिक्कत बड़ी ज्यादा इस मुद्दे कन्नै ऐ कि सीएलयू कन्नै आम लोक बड़े परेशान होआ दे। और खास करियै गैर मुमकिन खड्ड दी गल्ल करचै, जि'यां शाम होरें आखेआ कि पूरा शैह्र गै जेह्ड़ा जम्मू ऐ, एह् गैर मुमकिन खड्ड पर बस्से दा ऐ। ते 4 म्हीने पैह्लें तुस आर्डर लेआ दे ओ एह्कड़ा, ते एह्दे पर सरकार गी सोचना चाहिदा, गैर मुमकिन खड्ड दे फर्द खोली ओड़ने चाहिदे न, ताकि जि'नें दे लोकें दे मकान बेचारे दे अद्धी जगह फसे दे न, ओह् बनी जान। जे कुसै ने प्लाट बेचना ते ओह् बेची बी सकै, चार दुआरी बी करी सकै, क्योंकि गैर मुमकिन खड्ड दा जेह्ड़ा मुद्दा बने दा ऐ, ओह्दे च पटवारी ते जेह्ड़ा बी अग्गें गिरदावर जां नायब तसीलदार जां तसीलदार ते एसडीएम, ओह् अपनी मन मर्जी करदे न ते आम बंदे दी कुसै दी सुनवाई होंदी निं ऐ। ते इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। अज्ज एह् मुद्दा असैंबली च बी शैल चुकोया, ओह्दे च असें खबर बी कीती दी ऐ कि सीएलयू पर बरसे भाजपा के विधायक। ते एह् बड़ा मुद्दा हा, एह् लोकें दी इक बड़ा पराना ओह् हा कि साढ़ा एह् मुद्दा उत्थै चुक्केआ जा। ओह्दे बाद च इक होर मुद्दा साढ़े कोल आए दा, अजय कुमार होरें भेजे दा ऐ। एह् लिखा दे न कि मते सारे टीचर जेह्ड़े न प्रमोशन दा वेट करा दे न, 2004, 2005, 2006 मास्टर ग्रेड, ओह्दे अग्गें दियां प्रमोशनां। लेकिन डायरेक्टर स्कूल एजुकेशन हून चेंज होई गे न, हून नमें आई गे न उं'दी जगह, लेकिन उ'नें कुसै बक्खी ध्यान निं दित्ता। अटैचमेंटां अपने दफ्तर दे बिच अपने अपने इलाके दियां करियै रक्खी दियां, भाएं ओह् सुंदरबनी होए, भाएं नशैह्रा होए। उत्थूं दे जेह्ड़े बंदे हे, ओह् डायरेक्टर साहब होरें अपने दफ्तर अटैच करियै रक्खे दे न, स्कूलें च निं जाना, क्योंकि मकान शैह्र बनाए दे, रौंह्दे न इत्थै ते नौकरी लेई दी पिछली कैटेगरी दी, जेह्ड़ा इलाका उत्थै पौंदा, एएलसी दा होए जां आरबी दा होए, डोडा किश्तवाड़ दा। शैह्र रौह्ना ते ग्रां ते दिक्खे दा निं ऐ। एह् इक स्कीमें पर बी लोक बड़े परेशान न। ते ओह् आखा दे न कि कम से कम जेह्ड़ियां अटैचमेंटां न, एह् कैंसल कीती जान। ग्राएं पिंडें च टीचरें दी जरूरत ऐ, उ'नेंगी उत्थै लाया जा ते प्रमोशन कीती जा। और दूआ नंबर एह् ऐ कि टीचरें दी प्रमोशन दे कन्नै कन्नै गै डोगरी सब्जैक्ट आस्तै पंजमीं क्लास तों 12मीं तक्कर तुस डोगरी अगर आखदे ओ कि अनिवार्य करनी ऐ, ते टीचर कुत्थै न? ते डोगरी दियां पोस्टां कड्ढो, 10+2 लैक्चरर दियां जां हाई स्कूलें बिच टीचरें दियां, ताकि जेह्ड़े एमए डोगरी, पीएचडी डोगरी करियै कुड़ियां मुड़े बैठे दे न, उ'नेंगी बी नौकरी लब्भी सकै। एह् इं'दा मुद्दा हा कि सरकार एह्दे पर बी ध्यान देऐ। इसलै असैंबली दा सैशन चला दा ऐ ते विधायक साढ़े जम्मू दे इस मसले गी चुक्कन कि डोगरी दी प्रमोशन आस्तै टीचरें दी एनरोलमेंट जेह्ड़ी ओह् कीती जा, रिक्रूटमेंट कीती जा, उ'नेंगी लाया जा उत्थै। ओह्दे बाद च साढ़े कोल इक सुमन ते मोनिका वर्मा, इ'नें इक भेजे दा मुद्दा, जग्गी दरबार तों उप्पर जेह्ड़ा गुज्जर नगर पौंदा, मस्जिद आह्ला म्हल्ला, ओह् रोड दी बड़ी बदती हालत जेह्ड़ी बड़ी खस्ता ऐ। इक ते उत्थै अतिक्रमण बड़ा, रोड पूरा सुकड़ी गेदा ऐ, लोक गड्डियां रोड च लाई ओड़दे न, बिच्चा रोड टुट्टे दा ऐ ते चलना उत्थै मुश्कल होई जंदा, खास करियै स्कूटी चलाना बड़ा ज्यादा मुश्कल ऐ। बड्डी गड्डी दी ते हालत छड्डो, स्कूटी आह्लें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ। ते एमएलए नार्थ जम्मू जेह्ड़े न श्याम होर, एह् उं'दा इलाका ऐ ते थोह्ड़ा इस बक्खी श्याम जी ध्यान देने दी जरूरत ऐ। लिंक तुसें अस भेजगे। ते जेह्ड़ा जग्गी दरबार जेह्ड़ा पलौड़े कोला अग्गें जी लांदा पलौड़ पंप, ओह्दे कोला उप्पर जेह्ड़ा म्हल्ला पौंदा ऐ, उत्थूं दी सानूं एह् कंप्लेन आई दी ऐ, ओह् बड़ी ज्यादा बुरी हालत ऐ लोकें दी, खड्डे बड़े न रोड दे उप्पर। ओह्दे बाद च इक होर मसला, एह् बी जम्मू नार्थ दा गै, एह् ब्लाक भलवाल ऐ, कोट गढ़ी मोड़ लोअर पंचायत ऐ, ते इत्थै बिजली दी थोह्ड़ी जेही दिक्कत एह् ऐ कि उत्थै खंभे लग्गे दे न बिजली दे, 100-100 मीटर दूरा तार खिच्चियै लोकें दे घरै धोड़ी आई दी ऐ। ते जेह्ड़े घरें दे बाह्र खंभे लग्गे दे न, उं'दे पर खाली स्मार्ट मीटर टंगे दे न, उत्थूं कनैक्शन निं देआ दे हैन। कनैक्शन 100 मीटर दूरा तार पाइयै दित्ती दी ऐ, ते लोक आखा दे जां फिर एह् पुल पुट्टियै लेई जाओ, अगर एड्डी दूरा गै कनैक्शन असें लैने ते घरें दे बाह्र खंभे कैह्ली लाए न राक्खी करने आस्तै? एह् थोह्ड़ी जेही परेशानी ऐ उत्थै। ते उत्थै अंकुश होर न कोई मीटर रीडर, उं'दे कोल एह् दो चार पंज जेह्ड़ियां घर दियां फैमिलियां हियां, गेइयां हां ते ओह् सुना दे ओह् बी है निं। ओह् चांह्दे न कि बिजली डिपार्टमेंट दे जेह्ड़े अधिकारी न बड्डे, उं'दे धोड़ी एह् मुद्दा पुज्जे ते जेह्ड़ा एह् भलवाल ब्लाक दे बिच कोट लोअर कोट जेह्ड़ी पंचायत ऐ, इत्थै जेह्ड़ा म्हल्ला ऐ, एह्दे बिच जेह्ड़ी नमीं कलोनी बनी ऐ, ओह्दे च बिजली दे लोकें कनैक्शन ते लेई लेदे न, कनैक्शन कढाने दे बावजूद बी 100-100, 150 मीटर दूरा तार खिच्चियै अपने घरा धोड़ी पजाई दी ऐ। ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे, कल फ्ही तुं'दे नै मिलगे। प्रोग्राम दे उप्पर कैप्शन ऐ, ओह्दे च व्हाट्सएप नंबर दित्ते दा ऐ, अपने फोटो वीडियो ओह्दे च भेजो, ताकि कल अस थुआढ़े मुद्दे चुकचै, ओह्दे बाद जेह्ड़े तुं'दे जित्ते दे प्रतिनिधि न, उं'दे तक्कर थुआढ़ी गल्ल जेह्ड़ी अस पजागे। ते एह् प्रोग्राम इक बारी फ्ही तुसेंगी सनाई ओड़ने आं, एह् पावर्ड बाय ऐ श्री साई राम इंटरप्राइजेस कठुआ, जेह्ड़े वंडर सीमेंट दे स्टाकिस्ट न। तुं'दा मता मता धन्नवाद।